اللہ اکبر. پھر کہتے ہیں فَإِذَا كَانَ الرَّجُلُ السُّوءُ قَالَ اخرجي أيتها النفس الخبيثة كانت في الجسد الخبيث اخرجي ذميمة وابشري بحميم وغساق وآخر من شكله أزواج. فرشتے رجل سوء برے عقیدے والے آدمی کو، برے افعال والے آدمی کو اور کافر آدمی کو جب بلاتے ہیں تو کہتے ہیں اے نفس خبیث، وجود خبیث سے نکل. اب اندازہ لگائے، عام طور پر ہم دیکھتے ہیں کہ ہمارا وجود بھی، مومن کا وجود بھی گوشت پوست سے بنتا ہے اور لحم اور ہڈیوں سے اور بنتا ہے. کافر کا وجود بھی ایسا ہے، لیکن اس وجود کو جو ہے جسد طیب کہا جاتا ہے اور اس وجود کو جسد خبیث کہا جاتا ہے. تو میرے بھائی آپ ذرا سمجھیں، جس وجود میں حضور سے محبت کرنے والی روح ہوگی، اعمال صالحہ کرنے والی روح ہوگی، اللہ کی رضا اور رضوان چاہنے والی روح ہوگی، اللہ کے احکام پر عمل کرنے والی روح ہوگی اور حقوق اللہ کا لحاظ رکھنے والی روح ہوگی، حقوق العباد کا خیال رکھنے والی روح ہوگی، وہ وجود بھی جسد طیب ہوگا. جو اللہ کو ناراض کرنے والی جس وجود میں روح ہوگی، اور وہ شخص جو ہے اللہ کو ناراض کرنے کے، اللہ کے غیظ و غضب کے جیسے افعال کرے گا اور اللہ کے جو ہے رسول اللہ کے ناراض کرنے کے افعال کرے گا، تو فرمایا وہ وجود بھی ناپاک ہوتا ہے. اگر میں چاہوں، ہم چاہیں کہ ہمارے جسد کو پاک کہا جائے تو پھر ہمیں اپنے وجود کو اللہ اس کے رسول کی رضا کے لیے صرف کرنا ہوگا، اپنے وجود کو اعمال صالحہ کے لیے خرچ کرنا ہوگا، اپنے وجود کو امور خیر کے لیے صرف کرنا ہوگا. بہرحال کہتے ہیں، فرشتے کہتے ہیں بحمیم وغساق، تیرے لیے جو ہے کھولتا ہوا انتہا درجے کا گرم پانی ہے. وغساق کے متعلق بھی علماء نے لکھا ہے یا تو یہ اہل نار کا پیپ ہوگا یا خود کسی عذاب کا نام ہے، یا پھر بدبودار پیپ ہوگا جو اس کو دیا جائے گا. وآخر من شکلہ ازواج، اور بھی اسی سے ملتے جلتے عذاب ہوں گے، اس کے ہم شکل اس کو عذاب دیے جائیں گے. فما تزال یقال لها ذالک، فرشتے ہمیشہ یہ کہہ رہیں گے او خبیث روح ادھر آ، خبیث روح ادھر آ، حتی تخرج ثم يعرج الى السماء فيفتح لها فيقال من هذا فيقال فلان فيقال لا مرحبا. دروازہ کھٹکائیں گے، پوچھا جائے گا یہ کون سی روح ہے، تو کہا جائے گا فلاں کی روح ہے، یعنی کافر کی روح ہے، اللہ تبارک و تعالیٰ کے نافرمان کی روح ہے، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے گستاخ کی روح ہے. تو کہا جائے گا لا مرحبا، لا مرحبا، دفع کرو اس کو، دور کرو ہم سے. آپ اندازہ لگائیں، یعنی وہ وجود، وہ روح جو اللہ اس کے رسول کا نہیں ہے، فرشتے اس سے محبت نہیں کرتے، فرشتے اس کو مرحبا تک نہیں کہتے، فرشتے اس کو جو ہے اس کا استقبال تک نہیں کرتے. ہمیں سوچنا ہوگا کہ ہمارے ماحول میں ایسے وجود، ایسے اجسام، ایسے اجساد جو اللہ اس کے رسول کے دشمن ہیں، ہمیں بھی ان سے اپنے تعلقات اور مراسم جو ہے وہ فرشتوں کی طرح رکھنے ہوں گے کہ اگر وہ روح طیب ہے اور وہ جسد طیب ہے تو اس کو استقبال کریں، اس کو مرحبا کہیں، اس کو ویلکم کہیں، اس کو خوش آمدید کہیں. اور اگر کوئی ایسا وجود ہے جو اللہ اس کے رسول کا نافرمان ہے، اس سے دوری اختیار کریں، اس سے تنفر کریں اور اس سے برات اور بیزاری کا اعلان کریں. اللہ اکبر. پھر کہا جاتا ہے اوے نفس خبیث کانت فی الجسد الخبیث ارجعی ذمیمہ، تو مذموم ہے. فإنہا لا تفتح لک ابواب السماء، اس کے لیے ابواب آسمان نہیں کھولے جاتے، ابواب السماء نہیں کھولے جاتے. اور فترسل من السماء، اس کو آسمان سے پٹخ دیا جاتا ہے، اس کو آسمان سے دھدکار دیا جاتا ہے.
सुम्मा तसीरु इलल क़ब्र, और उसको कब्र में बंद कर दिया जाता है। इस पर मुल्ला अली कारी ने कुछ लिखा है, तो मैं आपके सामने जो है वो सुना देता हूं कि जब उसको कहते हो नफ्स खबीस, तो जसद खबीस में था, तो मजमूम था, खुदा की बारगाह में भी, लोगों की नजर में भी तो मजमूम था। और फिर उसको जो है तुरद्दा, उसको रद्द कर दिया जाता है, धुतकार दिया जाता है, और उसको जो है तुतरह, उसको जो है गिरा दिया जाता है, फिर उसको कब्र की तरफ लौटा दिया जाता है। वतकून दाइमन महबूसा अस्फल साफिलिन, वो मकामे सिज्जीन में हमेशा के लिए बंद हो जाता है, और अस्फल साफिलीन में उसको कैद कर दिया जाता है हमेशा के लिए। उसके लिए कोई रिहाई नहीं है, उसके लिए कोई छुटकारा नहीं है। अल्लाह अकबर। उसके बाद मुल्ला अली कारी फरमाते हैं, बखिलाफ अरवाहिल मोमिनीन, मोमिनीन की रूहों का मामला इसके बरक्स है। फ़इन्नहा तसीरु फी मलकूतिस समावाति वल अर्द व तसरहु फिल जन्नति हैसु तशा। फरमाया अरवाह मोमिन जो है मलकूतुस समावात वल अर्द में सैर करती हैं, घूमती हैं, फिरती हैं, और आती जाती हैं जहां वो चाहें, जहां वो चाहें आती जाती हैं। और काजी सनाउल्लाह पानीपती रहमतुल्लाह अलैह ने दूसरे पारे में तफसीर मजहरी के अंदर लिखा है कि अल्लाह तबारक व तआला जो है उनकी अरवाह को जो है एक नया वजूद दे देता है, एक नया जिस्म दे देता है, और फिर वो रूहें जो है अपने मानने वालों की, मोहब्बत करने वालों की मदद करती हैं, और मोहब्बत करने वाले दुश्मनों को जो है, मदद करने वालों के जो दुश्मन हैं उनको जो है वो जो है तबाह बर्बाद करती हैं। ये मुल्ला काजी सनाउल्लाह पानीपती रहमतुल्लाह अलैह ने तफसीर मजहरी के अंदर पहले जिल्द में दूसरे पारे में लिखा है। फरमाते हैं वतावी इला कनादीर तहतिल अर्श, और तहतुल अर्श की किंदीलों में वो बसेरा करती हैं। वलहा तअल्लुकुन बिजसदिही तअल्लुकन कुल्लियन, और ये बात याद रखिएगा, हमारा वजूद कहीं भी हो, गल जाए, सड़ जाए, दरिंदे खा जाएं, परिंदे खा जाएं, कब्र के अंदर रख दिया जाए, हमारी रूह आला इल्लीजीन में हो, हमारी रूह जो है बिर जमजम में हो, हमारी रूह जो है कनादील तहतिल अर्श कनादील में हो, हमारी रूह जो है वो मुख्तलिफ जन्नत के और आला इल्लीजीन के मकामात पर हो, तब भी उसका ताल्लुक जो है उस रूह और जिस्म का आपस में ताल्लुक रहता है। किताब रूह लिखी इब्न क़य्यिम ने, और उसने लिखा है कि यह ताल्लुक रहता है। फिर उससे सवाल हुआ यह ताल्लुक कैसा होता है और किस तरह जो है ये मुरत्तब होता है, तो उन्होंने कहा कि जिस तरह चौथे आसमान पर जो है वो सूरज है, और उसकी किरणें जो है और उसकी लाइट जो है, उसका जो है रोशनी जो है, वो सारी उसका लिंक जो है वो दुनिया के हर हर कोने में है। इसी तरह हमारी रूह जन्नत के किसी आला दर्जे में हो, या वो जो है इल्लीजीन में हो, या बिर जमजम में हो, या किसी और ऐसे मुकद्दस और पाकीज़ा महल में हो, फरमाया उसका भी अपने जिस्म के साथ, अपने वजूद के साथ ताल्लुक होता है, लिंक होता है। और उसके बाद मुल्ला अली कारी फरमाते हैं बिहैसु यक़रउल कुराना, यही वजह है कि वो कुरान भी पढ़ता है, फी कब्र ही, अपने कब्र में, व युसल्ली, नमाज भी पढ़ता है, व यतनअमु, और नियामत भी हासिल करता है, व यनामु कनौमिल उरूस, और उरूस की दुल्हन की तरह वो सोता भी है, व यंजुरु इला मनाजिलिही फिल जन्नति बिहस्बि मकामिही व मर्तबतिही, और कहते हैं अपने दर्जे और अपने मर्तबे के एतबार से जन्नत में अपने महल्लात को भी देखती है वो रूह। फिर एक बात जो है जो आमतौर पर लोगों को समझ में नहीं आता, यार कैसे हो सकता है कि रूह जो है वो जो है तहतल अर्श कनादील में है, या वो जो है आला इल्लीजीन में है, या वो बिर जमजम में है, या फिर वो किसी और जन्नत के महल और मकाम में है, वो कैसे आती है,
कैसे जाती है? मुल्ला अली कारी ने इसका जवाब दिया, फरमाते हैं फअम्र रूह, रूह का मामला, व अहवालुल बरज़ख, अहवाल बरज़ख जो है, वल आखिरत जो है, ये कुल्लुहा अला खवारिक़िल आदत, ये कहते हैं बतौरे खवारिक़ आदत है, यानी आदतन जो उमूर है उसके खिलाफ है। और कहते हैं फला युश्किल शैउन मिनहा अलल मोमिन, जब कुरान की आयात पढ़ता है मोमिन और नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अहदीस सुनता है मोमिन, तो मोमिन आंखें बंद करके अल्लाह के फरमान पर ईमान लाता है, रसूलुल्लाह के इरशाद पर जो है वो ईमान लाता है, और फिर इन अहवाल बरज़ख के उमूर को, अहवाल आखिरत के उमूर को, और अम्र रूह के मामले को, और रूह के आने जाने के मामले को, और रूह के मदद करने के मामले को, वो उस पर कोई इश्काल पैदा नहीं करता। वो अल्लाह के हुक्म को मानता है और रसूलुल्लाह के हुक्म को मानता है। अल्लाह हमारे दर्स को कबूल फरमाए।